ये हमर बहिनी। अरे, हमर सबले छोटे वाले सारी। अब एकर आँखी ना सलोनी हो गई। संगवारी हो, हमन ह आज शादी आहन अउ संजोग हे, आज हमर मन के एनिवर्सरी हे ना मंदू? त तोला बहुत बहुत बधाई हो। मैरिज एनिवर्सरी के। संगवारी हो, आप सब ला पता है कि कोमल भैया के सारी के आज शादी होही, अउ जेमे भैया ला आज मैं लेगे बर आत हूँ दे, उकर घर में पहुँच गए दे। छोड़े जाहूँ का है, ओकर घर गाड़ी के थोड़ा साधन है, अउ गाड़ी अभी साधन नहीं है गाड़ी के, अउ गाड़ी है थोड़ा सा बिगड़ गए, तो भैया जी ला मैं ड्रॉप करते, आज पेपर घलो है संगवारी हो मोर। अब एक कोमल भैया ला एदे तैयार होत हे अभी का तो, हम संगरा जाबो। कैसे भैया? हाँ, थोड़ा जल्दी जल्दी होत हे, तैयार है यार। हाँ। बैग मतलब पैकिंग करा दो। हाँ, हाँ, हाँ। अब्बड़ जान लगा डरे भैया। ते बर्दाश्त नहीं, आज कॉलेज तरफ से जाना है करके मैं। हाँ, हाँ। तो संगवारी हो, आगे के हम जाबो तेला दिखलाबो आप सब ला, अभी बने रहो। त संगवारी हो, हमन ह जात हन अभी बिहाव। मैं सोच रहे हूँ वीडियो के शुरुआत ह बड़ जोरदार करूँ करके, लेकिन उतना धकर धकर होत हे ना, कपड़ा पहने तक बर समय नहीं मिले हे। लास्ट में पेपर हवे, तो जल्दबाजी में जात हन, मोर पास गाड़ी में। जब आते हैं, आप खाना खाओ, इंतजार करो। त संगवारी हो, मैं पहुंच गया हूँ मोर ससुराल अभी, और पहुँचे के बाद में दे नोनी ला मैं घुमाए बर लात हूँ नदिया तरफ। एकर बड़े जान पुल बने हुए हे, और पाछू कोदी वहाँ करे मोर ससुर के घर है, ओको दिन के बहुत चहल पहल है, ओको दिन भी कैमरा नहीं निकालत रहे हूँ मैं। आए के बाद में एक नींद सूत गए हूँ मैं, हाँ, खा रहे हूँ, पी रहे हूँ। अभी लगभग शाम के 4:30 बजने वाला है, तब कैमरा निकालत हूँ मैं, हाँ। अउ आगे वीडियो बनाते रहूँ, देखत रहू आप मन ह। अभी फिलहाल देखो नदिया के नज़ारा। ये बड़े जान पुल बने हुए हे शिवनाथ नदी की, शिवनाथ नदी सेतु। अब मोर संग में हे मोर साढ़ू जी, जे हमन ह एके नाम एके राशि के हवन न जी। मोर कोमल नाम हे त एकर कमल नाम हे। तो संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं आ गे हूँ मोर ससुर गांव ससुरार में, मोर सारी के बिहाव में। अउ मैं हरों आप मन के संगवारी कोमल दास, अउ ये हरे कोमली, मतलब हमर घर के वंदू। ये काला फिटिंग करथस? नहीं। आई लव फिटिंग करत नहीं। तो चलो सब, अभी हमन हा शादी आन संगवारी हो, वंदू के बहिनी मन के छोटे छोटे, मतलब छोटे बहिनी मन के। अउ अभी हमन पूरा वीडियो में दिखाबो आप मन ला शादी के शुरू से लेकर के लास्ट तक। तो चलो पहले सब झन से परिचय कराथन, ओकर बाद में आगे वीडियो बनाथन। वंदू बता जी कौन कौन का हरे तेला। चल आगू आगू जा जा। हाँ। ये हरे मोर जीजा, मंझला जीजा हे। अच्छा। विक्रांत। ये खपरी वाले हमर साढ़ू जी हरे जो अवे हा ओकर घर के दीदी हरे, मतलब हमर मन के शादी संघरा रिश्ते वाले ना हो। अब ओकर बाद आथन हमर बड़े साढ़ू जी के पास में, अभी खाल बैठे मन है। नमस्कार करना का। नमस्कार। चलो बाबू, बाबू। हमर बहिन बेटी है, देख, मस्त है बे। रानू मंडल। लेकिन एमे एक ठन बहुत हरामी घलो के जी। का साग खाथस रानू? रानू नाम है का? तो रानी नाम है। रानू है, रानू, लेकिन रागनी ना असली नाम है, लेकिन हमर रानू पता। हाँ, अउ अगला? ये मोर माँ हरे। हाँ, ये है हमर माँ हरे। अउ वो है बड़े दीदी। ये है चमरक लगे है, तेरे दीदी है। अउ सब जन के परिचय दे डरे। अउ फिर बताऊँ। हाँ, अउ काखर मन के बिहाव ते मन ला देखाना जी। कहाँ है, ओमन तो नहीं, बूता में इतना ज्यादा व्यस्त है, कोई अभी नहीं दिखत संगवारी हो। एक कनी बाद में देखाहूँ। अभी काम इतना ज्यादा है कि बता नहीं सकूँ। सब खाए पी बैठे। अब बाबू? बाबू हा उहाँ है बे, का तो डोंगरगांव जी आज तो कुछ सामान खरीदे ला। अच्छा, ये दे हमर वो बाबू हरे, अउ वो दे पाछू कोती करे ते हा। कहते ना। प्रतिमा हरे, ओकरे शादी होने वाला है। अउ ये नोनी है जही रंग कठेरा में। हाँ। ये दे बाबू पैसा दी सब। दहेज में दी सकत है। तो चलो बाद में वो देखाहूँ मैं, हाँ। अब एक झन बाद में भागत हे। ये सबले छोटे वाले सारी हरे मोर, एकरे मन के बिहाव होने वाला है, बाद में देखाहूँ एकर अउ एकर। गधी बुला। संगवारी हो, हमन ह आज शादी आहन अउ संजोग हे, आज हमर मन के एनिवर्सरी है ना वंदू? त तोला बहुत बहुत बधाई हो। मैरिज एनिवर्सरी के का? हाँ, हमर बिहाव ला 9 साल पूरा हो गे ना वंदू? हाँ, 9 साल कंप्लीट हो गे। आज 21 अप्रैल हरे अउ इही 9 साल पहली इंचे वो आ रहे हो मैं, हाँ, 21 अप्रैल के दूल्हा बन के आ रहे हो। संगवारी हो, मैं ना एकर में ढेरहिन ढेरहा हवन। अच्छा, हमी मन हवन एकर ढेरहिन ढेरहा। अब ये हरे हमर सबले छोटे वाले सारी। अब एकर आँखी में सलोनी हो गई। एकर बिहाव होने वाला है संगवारी हो, एकर आँखी में सलोनी हो गई। अरे बताओ ना संगवारी हो। सलोनी ला। कैसे ठीक होई तेला बताओ है। देखा नोनी। नहीं, नहीं, नहीं। नहीं। नहीं दिखाते, नहीं दिखाते। तो एको कन समझ में नहीं आते। हाँ, देख, नहीं दिखाते। नहीं दिखाते। नहीं दिखाते। अब हमन ला बधाई नहीं दे सो, हमर मन के बिहाव 9 साल हो गया आज। मैरिज एनिवर्सरी है। हैप्पी मैरिज एनिवर्सरी दीदी एंड जीजा। मोर बेटा का कहा तेला पहली देख। अउ देखो मोर सबसे शैतान बेटा कहाँ खुसरत हे दे। ये बहुत शैतान है। उतर, निकल बेटा। ए किसान। काला मांगत हस? जय जोहार कर। जय जोहार, जय जोहार संगवारी हो ना। बाद में कथे। ये मोर लइका ना थोड़ा से कुछ मांग में आवे का। वो कुछ मांगत हे का, अपन मम्मी ले 5 रुपए दे मम्मी, 5 रुपए दे, ओकर बड़का थे होगा। चलो, अब बाद में आगे के वीडियो दिखाऊँ संगवारी हो, बने रहो वीडियो में।